Presented by Aishwarya Music Mathli. दुनिया के लिए दशा तू लगे हमर नहीं कहनो का सुरबा गे बेटी हमर नहीं कहनो का सुरबा गे बेटी दुनिया के है दशा तू गे बेटी दुनिया के है दशा तू गे म्यूजिक बाय मोहन यादव। किनका पंजरवा लागी बैठ पाई हो पापा हो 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 केकरा से करवई दिल के बात हो सासू पाजरवा लागे बैठी हो गे बेटी ननदो से करी हो दिल के बात गे बेटी ननदो से करी हो दिल के बात गे म्यूजिक बाय मोहन यादव। जही बन में आहो पापा सिकियो न डोलै हो जही बन में आहो पापा सिकियो न डोलै हो जही बन में आहो पापा सिकियो न डोलै हो जही बन में आहो पापा सिकियो न डोलै हो तही बन में करै छो बियाह हो सासू से बोली होगी बेटी तू मीठी बोलिया स्वामी के मनी हो भागा बना गे बेटी स्वामी के मनी हो भागा बना गे डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो समस्तीपुर।